MC Dragon 91. देढ़ घंटा हेलेनी मु पढ़े चलीची कौन पढ़ुत गणित मैथ पढ़ुतली टी ये ऊपर कौन लिखा साहित्य कथा साहित्य कथा गणित कथा खाई गणित कथा एता गणित कथा दियो सर एठी हैं एवढं गणित स्टार्ट होला कौन एतक साहित्य सेपटे साहित्य एठू गणित सर तापरे सर एवढं विज्ञान तापरे एपटे आम पुआ पड़े सर